पिहिया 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 अपन बाबा धोते मुख पान के बिरवा करुणा समाधि से मिलनवा मुख पान के बिरवा जय सिर कबाहु न लावई हो जय सिर कबाहु न लावई बेटी लबावई हो सिरवा हीरो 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 सुंदर धिया कारण बहबल बाबैया अपन सिरवा हीरो सुंदर धिया कारण बहबल बाबैया अपन सिरवा जय हो उनको सबको देखने दीजिए अपन चाचा खोजता मुख पान के बिरवा करुणा समाधि से मिलनवा मुख पान के बिरवा जय सिर कबाहु न लावई हो जय सिर कबाहु न लावई बेटी लबावई हो सिरवा यही रे सुंदर धिया कारण चाह चलवा भैया अपन सिरवा यही रे सुंदर धिया कारण चाह चलवा भैया अपन सिरवा क्या जिया कोचिंग इनके तरफ से 100 रुपये का पुरस्कार है। बहुत बहुत धन्यवाद इनको। अपन भैया जूता मुख पान के बिरवा करुणा समाधि से मिलनवा मुख पान के बिरवा जय सिर कबाहु न लावई हो जय सिर कबाहु न लावई बहिनी लबावई हो सिरवा यही रे सुंदर बहिनी कारण भैया अपन यही रे सुंदर बहिनी कारण भैया लबावई अपन सिरवा अपन मामू जूता मुख पान के बिरवा मामा अपन पगड़िया मुख पान के बिरवा करुणा समाधि से मिलनवा मुख पान के बिरवा। और दूल्हा साहब के लिए एक सॉन्ग हो जाए, 2 लाइन सुनिए ना, थोड़ा सुनिए ना। देखिए इतना कुछ हो गया लेकिन सब लोग ऐसे नाश्ता करके आराम से एकदम से खराटा ले रहे। कम से कम ताली और तो बजवा दीजिए एक बार। एक ताली हो जाए, जोरदार ताली दूल्हा दुल्हन के जोड़ी के लिए। सभी लोग सोए और सभी आदमी जो बड़ बुजुर्ग हैं सभी आदमी आशीर्वाद दे दीजिए अपना अपना ताली बजा के दोनों को, दूल्हा और दुल्हन को दोनों को आशीर्वाद दे दीजिए। अभी ताली हो जाए ना, हो जोरदार ताली।